श्रीसूर्याष्टकम् आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते सप्तास्वरतमारूढं सर्वलोकपितामहं श्वेतपद्मतरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोकितमृतमारूढं सर्वलोकपितामहं मगापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं त्रैगुण्यं च मगाशूरं ब्रह्म विष्णुमगेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं ब्रह्मितं तेजपुञ्जं च वायुराकाशमेव च प्रभुस्त्वं सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहं बन्दूकपुष्पसङ्कासं हारकुण्डलभूषितम् एकचक्ररथं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं तं सूर्यं लोककर्तारं मगातेजः प्रतीपनं मगापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं तं सूर्यं जगतां ज्ञान प्रकाशं चैव मोक्षतं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्।